एगो बिहार के नेहा जी बाड़ी कहतानी यूपी में का बा। आज हम बतावतानी यूपी में का बा और यूपी में का ना बा। 100 साल मंजिल मंदिर रंगाता, 100 साल मंजिल मंदिर रंगाता, काशी और मथुरा के धमकी सुनाता। 100 साल मंजिल मंदिर रंगाता, काशी और मथुरा के धमकी सुनाता। नेतन के हाथे संविधान बिकाता और पूछता नेहा यूपी में का बा। लाल किला ताजमहल गिरवी धराइल, लाल किला ताजमहल गिरवी धराइल, रेलवे स्टेशन बीएसएनएल बिकाइल। लाल किला ताजमहल गिरवी धराइल और रेलवे स्टेशन बीएसएनएल बिकाइल। जगह जगह स्टेशन शहर नाम बदलाता, जगह जगह स्टेशन शहर नाम बदलाता। वोट दे के जनता खुद ही पेराता। अब पूछताड़ी नेहा यूपी में का बा। आइल बा इलेक्शन माथा चकरात बा। सुनता रे आइल बा इलेक्शन माथा चकरात बा, श्रम कार्ड से पैसा बटाता। आइल बा इलेक्शन माथा चकरात बा, श्रम कार्ड से पैसा बटाता। बीटेक बीए कईके पकौड़ी तलात बा, बीटेक बीए कईके पकौड़ी तलात बा। कोटेदारन के हाथे तेल नून बिकात बा। और पूछतारी नेहा यूपी में का बा। एक बात और, बेटी पढ़ाओ बेटी बचाओ का नारा बा। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ का नारा बा, बिटियन की केहू ना सहारा बा। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ का नारा बा, बिटियन के केहू ना सहारा बा। कितनन बलात्कार के फाइल दब के कितनन के सुलूक गई, और यही चाल पर कुर्सी के आशा दोबारा बा। और पूछतारी नेहा यूपी में का बा।